ही दुनिया तेल जे पोया लगी नेठुआ तिरकी पई केतरो छिरकी पई तेल जे ले तख्त थिया तीन वाल हान अमन समझियो हिरस हो हथियार जो एटमी औजार जो सग में सरसीन हो पर हुयो सारो बबाल दौर में जेकी घना अगते वया रोड में जेकी घना अगते वया जन वडाई थे कई केतरा पुठते रया थी वया उ पितकड़ा हान अमन समझियो उ दुनिया सुधरियल असुल आए वायरस जे हवा उन जुवलियूं भेलियूं छड़ियूं जे सुगंधन सा रखी बस दुश्मनी जे फिजा उन का छिनियो उन जो निखार ऐं कयो रुगो गुदाम को दलाल जो ऐं कयो उनखे गुदाम को दलाल जो अमुन जे पंछी खई टारड़ी जैतून जी उब में फिरंदो रहो बेकरार को भी धरती जो चपो बारूद खां खाली न हो को भी धरती जो चपो बारूद खां खाली न हो जित लई हु अमुन के पोखे सगे हा सब असर जा खुता भी तजजियाती मौलवी अज पया आहिन खुटी अज सगो तारीख जो एक सट सा आछजी विखरी वयो नजरियाती सब मणिया अज पैरन में पयल बेकार आहिन सब हाराए वया पर समझन था पया हु खटे आहिन वया नक जी हेडी पकाई शर्म जो हेडो डुकार नक जी हेडी पकाई शर्म जो हेडो डुकार नक जी